अब मछरी के बुझाता कि हम जल में नहीं की प्यास लागल बा सुझावे पानी बा पिए के आर्डर नहीं खे पियला जे मुआवानी तड़पेली मछरी गई थी अरे जलवा के भीतरवा हो कि बरवा तरवा मजबूरी कैसन बा जल से भरल बाजी पोखरवा असंभु गए कुंभजरी सिपाही अकेले गईले संग सती जग जननी भवानी अपूज ऋषि अखिलेश्वर जानी भोलेनाथ सती से कहले कि चला चलल जाओ कुंभज ऋषि के आश्रम में राम कथा सुने भोलेनाथ सती जब जातनी विचार करी आज जब कुंभज ऋषि देखनी कि भोलेनाथ सती जब आवतनी अपन आसन छोड़ के भोलेनाथ सती के कुंभज ऋषि प्रणाम कर दिए आज जब प्रणाम कर दिले बाबूजी यही जैसे श्रद्धा विश्वास घटे लगा कल भोलेनाथ होई कथा का कहे जब हमनी के गोड़ लागत आ कथा कहे वाला के सब गोड़ लागेला आई हमनी के गोड़ लागत त कथा का हां आ नहीं त जग जग जननी भवानी कह के प्रणाम करता रे कुछ दिन रह के भोलेनाथ प्रेम से कथा सुननी नाम जपत शिव अमर भयऊ मरे जिए के संशय राम कथा के सबसे बढ़न प्रेमी के शंकर जी यानी हनुमान जी कुछ दिन रह के सुननी सती जी के मन लागत नहीं कि उनका दिमाग में यह कथा का कहे जब हमनी एक गोल लागत रे आ कथा सुन के जब विदा लेके हो जा चलता लो आकाश मार्ग से ओही समय सीता हरण भइल बा ओ दृश्य के देख के भगवान राम लक्ष्मण के देख के भोलेनाथ सच्चिदानंद कह के प्रणाम कर दे कल के बेरा हमरा बुझा गइल भोलेनाथ कि जीव गोड़ लागे शिव के आ शिव गोड़ लागो तर साधारण भोलेनाथ कहले कि सती जे के जीव कहतर साधारण जी नाम है ब्रह्म हमें नारायण हमें कल के रौरा मानी हम तो मानते नहीं एगो राजा के लइका हमें कारण बताए कहे के भाव के लागल त राम के झुकौल काहे माथ हो त राम के झुकौल काहे माथ हो हर कारण बताओ झुकौल काहे माथ हो कारण बताओ मोर मनवा के शंका सती कहतारी बढ़िया रतिया हेमंत बाबा से गवा नहीं होता रहे आई रे पाटना उ खाली हंसते रहुए नाचत ने खाली हंसते रहुए ओके ठीका दिया गयो रहे एकरे बहिन सन रहे मनवा के शंका अरे सजनवा मेटावो कोई के मरमवा हो अरे भरमवा हटावो तो राजा के कुमार रघुनाथ हो राजा के कुमार रघुनाथ हो कारण बताओ कुमार रघुनाथ हो कारण बताओ मोर सैया
मानी हमने की मानत इतर गुबरनर हवन ब्रह्म जी अरौरा से कहतनी भोला दानी हम जी नारी खाती घूमे जसिया नाथ हो नारी खाती घूमे जसिया नाथ हो करन बताओ मोर सैया नारी खाती घूमे जसिया नाथ हो करन बताओ मोर सैया सती जी कहले कि रौरा मानी हम तो मानते नहीं देखिए मानला में ना मानला में अंतर बा जानला में ना जानला में बहुत एक अंतर बा पहला काम सती जी कथा न सुन ली आ दूसरा प्रणाम कैल के महाराजी राजा के लड़का रौरा मानी हमने की माना ओहू जैसे श्रद्धा विश्वास हटल एहू जैसे श्रद्धा विश्वास हटल तो जो तुम्हारे मन अति संदेह ते लग जाई परीक्षा ले तारो शंका बात परीक्षा लो अब परीक्षा लेवे जातरी बाबूजी तो एहू जा नियम कानून तुरतारी सती जी जातरी तो सीता जी के रूप बना के अगवे खड़ा हो गईली भगवान राम अंतर्जामी हाथ जोड़ के प्रणाम कहले कि हे माता प्रणाम रौरा एजा बानी वहां का कहां बानी भगवान माया कैले अगल राम बगल राम ऊपर राम नीचे राम बाबूजी सारा राममय हो गई आज जब राममय हो गई लक्ष्मण जी चकित बड़े सती जी लजा गईली लौट के आवत है जब लौट के आवत रही भगवान भोलेनाथ कहल कि का हो परीक्षा ले ले फिर झूठ बोलत है एगो आदमी गलती करेला तो गलती के सुधारे के चाहे तो भोलेनाथ के संग में रह के गलती करत रही आ लोग कहला कि संगत से गुड़ होत है संगत से गुड़ जात अब बास पास मिश्री एके भाव जब राम कथा के सबसे बड़हन प्रेमी शंकर जी रहल है तो ई कहे न मानत रहे कथा न सुन ली कहले कि नारायण हमें गोड़ लगले गोड़ मानते नहीं की अब परीक्षा लेवे जाते तो सीता का रूप बना ले भोलेनाथ कहले का हो परीक्षा ले लिए लोग कहतर कि ना महाराज फिर झूठ बोलतरी भाव लागल ओतना तो नहीं के ओतना तो नहीं के ज्ञान ओतना तो नहीं के अरे कोई सकली तहन ज्ञान कोई सकली तहन ज्ञान ओतना तो नहीं रमेश भैया रुपया के बरखा कोई नहीं रौरा द्वार पर लक्ष्मी जी आके डेरा डाल दे राजा होके हिंगा राज लुटावल करे बहुत द्वार देखले रहनी जा तत्काल प्रोग्राम कोनो फंक्शन में होला बर्थडे होला गृहवास होला श्राद्ध क्रिया होला बियाह होला नौकरी लागेला देखी माई के कृपा भई चर्चा कबा द्वार पर खड़ा बिया आ मूड महल की नहीं कुछ हरी चर्चा हो जा तब चढ़ल जी गाड़ी पर और नहीं तो गाड़ी आवते तो जन तनिका होता थावे मंदिर में गई नहीं पूजा कोई नहीं लेकिन ई एगो परिवार देखिए परिवार तो यही अरवा सब है राजा होकर राज लुटावल करे कहतरी ए महाराज परीक्षा थोड़ा लेनी है सुनी अरे कोई नहीं जब लगे तो ज्ञान परइले हे भोलेनाथ हमार विश्वास हो गइल कैसे अरे सच हूं के हमें भगवान ज्ञान वतना सच हूं के हमें भगवान ज्ञान वतना तो तब शंकर देखो धरि ध्यान सती चरित्र कीन सब कल की लन
तो हमरा से झूठ बोलता रही कि हम जान गए नहीं कि भगवान होंगे। आई तो परीक्षा ले ले बाड़ी ओ रूप के धोके जेवना रूप के हम माई जानिला। अब इनका से प्रीत करब अनित हो जाई, ब्रह्मांड नष्ट हो जाई, सारा संसार परलय हो जाई। तसीव संकल्प की न मन माही आयहत न भेट सती। अच्छा ही तो मरद रानी से बैठल बा। बढ़िया आदमी के बाद आवरा के सवाल बाद में बुझाला। कहे के भाव लगल बबुआ तो मानस भीतर वाली करबा ए दीपनवा के ऊपरवा ए राम बरवा परवा। अच्छा ही तो मरद रानी से बैठल बा। अरे बैठ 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 मन मार के हाथ मत मन मार के बैठ हाथी मत। ये ठाकुर जी के घराना में इतना कुल रोल होला ना, लेकिन जीवन हो सभ्यता से होई। बहुत लोग तो देखते बाड़ू कि का से का लोग करता समझ का मतलब नहीं के। अपना अपना करो सुधार तभी मिटेगा भ्रष्टाचार। हमने का दूसरा के छाटे चलब जब पता लगल कि तू ही छटा गइल लोग माइक में खांसी देता जो खराबे से बैठ बाबू सब तो मन सभी तरह लिखल बा घूम ए जी पनवा के ऊपरवा ए राम बरवा तरवाना। हाथ जोड़िला तू हाथ जोड़िला शंकर जी का मांगा तारू तो जोगिया जोगावा हो रमवलन ए राम बरवा तरवाना। जय श्री राम। जोगिया जोगावा हो रमवलन ए राम बरवा तरवाना। सती के कौना बात के चिंता बा? बैठली पजरवा गरवा अरे बनल दुखवा के हरवा ए राम बरवा तरवाना। सती के बाबूजी एके बात के चिंता बा। कौना बात के? तो कैसे बीती 87,000 ए राम। जय श्री राम। बाबूजी सती जी के उतना बुझाता कितना कि तड़पेली मछरी गई तिरी अरे जलवा के भीतरवा हो कि बरवा तरवा। अच्छा जल से पोखरा भरल बा अब मछरी के बुझाता कि हम जल में नहीं की। प्यास लागल बा सुझवे पानी बा पिए के आर्डर नहीं के पियला जे मुआवानी तड़पेली मछरी गई तिरी अरे जलवा के भीतरवा हो कि बरवा तरवा। मजबूरी कैसन बा जल से भरल बा जी पोखरा। सती जी भोले बाबा ध्यान लगोले बारे 87,000 वर्ष खाती 87,000 वर्ष खाती आगे चल भोलेनाथ समाधि लगोले बड़े बाबूजी। जब 87,000 वर्ष बीतता राम राम कह के ध्यान तुरले बानी ओ समय फिर घटना घटने घटता आ सती जी पर ध्यान देत बाड़ी ना। पहला गलती कथा ना सुनली, दूसरा गलती ना मनली कि राम हवे, तीसरा गलती सती जी अपन रूप छोड़ के सीता जी के रूप बनौली, चौथा गलती कि पूछा तारी कि हई राम राम कह के जब ध्यान तुले रही के देवता लोग कहाँ जाता लो, कल के देवता लोग विमान से तोहर बाबूजी के मकान पर जाता लो। कारण
तोहर बाबूजी को बहुत बड़ जग के अनुष्ठान कैले बड़े सती कहली कि तब तो चले के चाहिए कहले कि ना ई जग हमारा अपमान करे खातिर होता कहले का है आ तो वो जग में हमार नहीं होता तो जहाँ बुलाहट ना होला ए सती जाए के ना चाहिए भोलेनाथ के बात सुन के कहता रे कि ए महाराज रुरा का कहता नहीं बेटी तो अपने बाबूजी के घर है बिना बुलाहट के जा ले 3 जगह बिना बुलाहट के जाए के चाहिए सती जी के जब जीद देखले कि मन है ना तब भोलेनाथ कहले कि सुनो ऐसे तो जाए के ना चाहिए आ तो जइबू तो रोकबो ना कर तो कैसे जात री चलली हो नहीं हरवा चलली हो नहीं हरवा ए भोला जी तो चलली हो नहीं हरवा चलली हो नहीं हरवा ए भोला जी एहो भोला दानी रउर से कहतानी सती जी प्यान बना देले जाए किया कहतारी अरे तनी रउरा ध्यान देब देह के ऊपरवा ए भोला जी तो चलली हो नहीं चलली हो नहीं हरवा ए भोला जी सती जी जातरी प्रसंग मन के यही जबा तो चलते चलते भाव लागल लेदारी